वेलकम बैक ख़वातीन हज़रात। आज सफरनाक में हम आपकी सैर करवाएंगे जनूबी पंजाब के एक जिले लिया की। अगर देखा जाए तो ना सिर्फ पाकिस्तान बल्कि पूरे साउथ एशिया सब कॉन्टिनेंट की जो कदीम तरीन इंसानों की जो नस्ल आबाद है वो लिया और इसके गिरदो नवा की है। और अगर आप याया अमजद की किताब तारीख पाकिस्तान, उसका जो कदीम हिस्ट्री का जो चैप्टर है उसको कंसल्ट करें, और अर्ज़े पाकिस्तान रशीद अख्तर नदवी की किताब, इसमें उन कबाइल का जिक्र है पत्तल और मंडा का। ये कदीम तरीन लोग हैं। बस देखिए कितनी हैरत की बात है कि ना सिर्फ पाकिस्तान सब कॉन्टिनेंट एशिया बल्कि ये पूरी दुनिया की कदीम तरीन लोगों में से, यानी 5 लाख साल पुरानी अगर कोई सिविलाइजेशन या ह्यूमन स्पेसिमन आपको मिलता है उसका ट्रैक, तो वो यानी आइस एज के फौरन बाद ये जो बर्फ का जमाना था, बर्फ का जमाना जो ही खत्म हुआ उसके बाद जो नस्लें आबाद हुई उनमें से एक ये लोग थे पत्तल और मंडा। इन दोनों लिखारियों का इस पे इत्तफाक है कि ये जो मंडा कबीला है उसकी बाकियात आज भी इस इलाके में पाए जाते हैं। ये वो लोग हैं जो दरिया सिंध के किनारे, अब दरिया सिंध के किनारे जो तहजीब है वो उतनी ही पुरानी है जितनी दरिया सिंध है, और दरिया सिंध हजारों नहीं लाखों साल पुराना दरिया है। 110 किलोमीटर की एक नहर है दरिया सिंध से निकल के, वो लिया के बिल्कुल करीब आके रुकती है। आज भी वो जगह मौजूद है। वो जो टेल है कनाल की, जो जहां कनाल नहर खत्म हो जाती है तो उसको टेल कहते हैं। उस जगह को मंडा टेल के नाम से याद किया जाता है। किताबों में, सरकारी दस्तावेजात में वो मंडा टेल है। ये मंडा एग्जैक्टली वही है जिस मंडा कबीले का तस्करा किया गया है। अगर तारीख देखें तो अगले आने वाले ट्राइब्स में मोहाने एक बड़े मशहूर ट्राइब है यहाँ का, फिर यहां से मोर एक ट्राइब है, ये मोर समोर भी कहलाते हैं, और ये वही खानदान है जिसका ताल्लुक चंद्रगुप्त मौर्य के साथ है। चंद्रगुप्त मौर्य का खानदान दरअसल उसकी निस्बत एक है मियां वाली के साथ, और अगर देखा जाए तो मियां वाली और लिया कंटिगुअस हैं, साथ साथ है, दोनों दरिया सिंध के ऊपर। और मोर इस कबीले को कहा जाता है कि ये मोर पाला करते थे। साथ इनके केल और मोहाने, ये हैं कदीम तरीन जो यहाँ के नेटिव्स हैं। और मोहानों के बारे में कहते हैं कि ये जहाजरान थे, ये बाकायदा ताजर लोग थे जो दरिया सिंध से अपना माल असबाब लेकर बहीरा अरब में दाखिल होते और वहां से रेड सी के जरिए मिस्र तक पहुंचते थे। मिस्र की मार्केट, यानी इनका देखिए स्टॉप कहां बनता, जो आखिरी स्टॉप था, आखिरी स्टॉप अलेक्जेंड्रिया था, सिकंदरिया। ये सिकंदरिया की मार्केट्स में अपना सामान दरिया सिंध से लेकर जाया करते थे। सर रस्ते से सोमालिया नहीं सी आंदा? हाँ जी आता था। तो डाकुआं ना की करते सन? हाथों से जोड़ के निकल जाते। उस वक्त भी खजूर की छाल के ये डेकोरेशन पीसेस बनाते थे, खिलौने बनाते थे उस दौर में भी। और अगर आज आप जाके इनकी बूदोबाश देखें, एक तो वहीं दरिया के किनारे झोंपड़ियों में रहते हैं, यानी इनकी बारातें, शादियां कश्तियों पे आनी जानी, यानी दरिया इनकी कुल कायनात है। और इनके वो जो सरकंडे के बने हुए खिलौने हैं, डेकोरेशन पीसेस हैं, वो आज भी बड़े नायाब समझे जाते हैं। सर ताजर तो लैके की जाते बेचने वास्ते, रेत बेचते हैं, रेता लेके जाते सन। यार मैंने तुम्हें बताया नहीं कि डेकोरेशन पीसेस थे, हैंडीक्राफ्ट। और उस दौर में भी ब्लैंकेट्स जाते थे यहां से, छाल के बने हुए और रुई के। इसी इलाके में ये जो संदूनी, जिसको ग्रीक्स ने आके कहा था ना संदूनी, ये सिंध से है, सिंध से संदूनी। संदूनी क्या होती है? तुम अगर, मैंने पहले एक दफा गुजारिश कर रखी है कि अगर आप ग्रीक डिक्शनरी कंसल्ट करें तो उसमें लफ्ज संदूनी मौजूद है, वो सिंध से है। और वो क्विल्ट, वो रजाई जो रुई की बनी होती है, यानी रुई उन्होंने पहली दफा सिंध में देखी थी। वाह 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 वाह। मछली भी, इवन ये जो इनका सदियों पुराना काम है, अब बेचारे उससे भी महरूम होते जा रहे हैं, क्योंकि पूरा फिशिंग कॉन्ट्रैक्ट जो है ठेके पे दे दी गई है माहीगीरी। ये अपना घर बार चलाएं कि ठेके की रकम अदा करें। सर हुण मच्छी सियाणी हो गई, फस जिद को ठेका हो ये देखो बड़ी फिल्मी जी मच्छी है, हॉलीवुड की कोई फिल्मी मच्छी
کھل کے بول دو, مجھے چھیڑ رہے ہو نا انجلینا کے ساتھ. اچھا, ایک انتہائی دلچسپ بات جو زبان و بیان کے حوالے سے بڑی اہم ہے. ہیلو رہ گئی سید کی. نہیں, کچھ بتانا نہیں, مطلب اس میں تلفظ کا کوئی تعلق نہیں ہے. ایک محاورہ ہے دال ساگ. دال ساگ انتہائی قدیم محاورہ ہے. یہ بود و باش کا جہاں تذکرہ ہوتا ہے کھانے پینے کا, تو آپ حیران ہوں گے کہ لیا کی دو ہی چیزیں مشہور ہیں کھانے میں, ایک دال اور دوسرا ساگ. واہ واہ واہ, ایسے ایسے ذائقے کی دال بنتی ہے وہاں پہ, لو اور ایسا شاندار ساگ شاید ہی آپ نے کہیں کھایا. لو اگلا سیزن تسی اوتھے ہی لانا روزے مانگ کے. دال ساگ دی نظر پہ گئی, ہن کتھوں بچنا انہاں کو. ویسے یہ ضلع دو شدتوں کا بڑا حسین امتزاج ہے, یعنی تھل کا ڈیزرٹ اور اس کے ڈیزرٹ سٹارمز نہایت خوفناک, اور دوسرا دریا, یعنی صحرا اور دریا ساتھ ساتھ ہیں. اور دریائے سندھ جب چڑھا ہوتا ہے تو وہ دیدنی ہوتا ہے. سارے لئیے دا کی مطلب ہے جناب؟ یہ لگتا کوئی ضرورت مند لوگ نہیں جڑے کہن رہے کہ لئی کافی جانے. بے وقوف, لئی سے ہے. لئی ایک جڑی ہے جو درختوں پر, اس علاقے میں جھاڑیوں پر, ہر چیز پر ایک وقت تھا کہ اس جڑی کی بڑی حکومت تھی, وہ ہر چیز پر چڑی ہوتی تھی. جڑی حکومت کر دی تھی, جڑی ہر چیز پر نظر آتی تھی. جڑی بوٹیاں لئی نہیں کبھی سنا لئی. ویسے تو یہ انتہائی پسماندہ ضلع ہے اور یہاں بہت سا کام ہے جو ہونے والا ہے. اللہ کرے کبھی ارباب اقتدار کی نظر دور افتادہ علاقوں پر بھی پڑے اور یہ بھی اسی طرح ڈیولپ ہوں جس طرح پاکستان کے بڑے شہر ہیں. اس میں 3 تحصیلیں ہیں, ایک تو ہے لیا, دوسرا کیروڑ ایسن, اور ایک ہے چوبارہ. یہاں پر جو شخصیات ہیں, جو مشہور شخصیات ہیں, آپ کو سن کے شاید حیرت ہو کہ ڈاکٹر گوپی چند نارنگ جیسے عالم آدمی یہاں پلے بڑے تھے, یہاں سے پڑھ کے گئے ہیں. اور ان کے علاوہ ڈاکٹر خیال امروہی بہت بڑا نام ہے. پھر شاعر تھے بہت مشہور وہاں کے, سیم لیا, ان کے بعض اشعار بڑے ضرب المثل سمجھے جاتے ہیں. اور اس کے علاوہ لیا سے ایک اور مشہور شخصیت کے ایل گابا, جو یہاں پہ پھر ہائی کورٹ کے جج بنے, اور جن کے نام پر آج بھی لاہور کی ایک سڑک ہے بڑی مشہور, گابا روڈ. پھر ہمارا ایک دوست ہے, ہمارا کولیگ رؤف کلاسرا, بہت نامور صحافی ہے, کم عمری میں اس نے بڑا نام کمایا, اس کی پہچان بھی ضلع لیا ہی ہے. سارے گوپی چند نارنگ صاحب نو اور کوئی جگہ نہیں ملی پڑھن واسطے, ایتھے پڑھن آئے سر. لیکن کا بچپن یہاں گزارا. تم لیا کو کیا سمجھتے ہو, ابھی بھی اس کا لٹریسی ریٹ تقریباً 90% ہے. کہتے یہ ہیں کہ آج سے 2500 سال پہلے, یعنی چندرگپت موریہ کے وقت میں, رائٹرز جو بات لکھتے ہیں وہ بڑی دلچسپ ہے کہ 15 کلومیٹرز تک کنسٹرکٹڈ گھروں کی, تعمیر شدہ گھروں کی چھتیں ایک ساتھ تھیں, اور اگر بلی چھت پہ چڑھ جاتی تو وہ 15 کلومیٹر دور جا کے اتر سکتی تھی, کہیں اترنے کی جگہ نہیں تھی. واہ واہ, اتنے تو ویگن چل دی ہونی. میں کہنا بلی جدو اتنا سفر کر کے جاندی, دوجیاں بلیاں نو کٹن آ جاندیاں. تو ہم لیتے ہیں ایک بریک, ہمارے ساتھ رہیے گا.